आ गई प्याज की गाड़ी आ गई कांदा ले लो प्याज ले अरे ना भौजी एमे खड़ा करो के कौन बात है। तोर गाने में देख के हमर टप दिन खड़ा हो गई। आवाज ज्यादा मन करता तो दू चार गार मार ला हमर लड़वा पर। वेल डन। छोट बस मान धके बाड़ा करो ना देखो तारा भाई लोग इतना बड़ सामान रखले बिया तैयो कहतिया कि राजा छोट बा सामान धके बड़ा कर ना हिनकरा गोबर गैस में सोना के डंडा पे लो। हमरा तो बुझाता ही अपन नाम गिनीज बुक में लिखवावे के चक्कर में बारी कि सबसे बड़ सामान पूरा दुनिया में के कर है एगो भोजपुरी सिंगर के है। अरे ना भौजी एमे खड़ा करो के कौन बात है। तोर गाने में देख के हमर टप दिन खड़ा हो गई। आवाज ज्यादा मन करता तो दू चार गार मार ला हमर लड़वा पर। वेल डन। अरे ना भाई लोग का हो गई बा हमनी के भोजपुरिया समाज के केहू आदमी कहतिया छोट बस मान धके बाड़ा करो आ केहू आदमी कहतिया कि आधा घंटा पर रोजे चढ़े वाला आ सुई दे दी बढ़े वाला। आधा घंटा पर फेरू चढ़े वाला सुई दे दी बढ़े वाला। खा जने का हो गई बा हमनी के भोजपुरिया समाज के हे भाई लोग। अरे काहे न कहो देख कैसे बड़का फुटबॉल लेके इंस्टाग्राम रील पर धमाल मचावतिया। एक न्यू फेमस होए खातिर सोचता कि फुटबॉल बड़ा कली तो शायद रातों रात फेमस हो जाई। ओहो तो ऐसन बात है। लगाओ कौन है का हमहू देखी केकरा लिए ने बने के कोशिश करता। अरे सरवा ई कमर कहाँ हिलावतिया ई तो अपन फुटबॉल हिला के देखावतिया। अरे सरवा ये तो एकनी के मेन मकसद है। जैसे ही वो अपन फुटबॉल हिला के अपन फॉलोवर बढ़ावतिया वैसे ही एकनियो चाहतिया कि हम अपन फुटबॉल बढ़ा ली ओकरा बाद दिन रात हमर फॉलोवर बढ़ी हमार वीडियो पर व्यू आई। ओ तो ऐसे कहा ना मर्दे देख खोल के डरावत काहे बारा। दिल में आया कि मैं खत्म कर दूं तुझे दिल में आया कि मैं खत्म कर दूं तुझे हाथ पहुंचा गले तक मगर कह दिया जा तू मेरी मोहब्बत है। दिल में आया कि मैं खत्म कर दूं तुझे। देखो भाई लोग एकरा के कहल जाला असली टैलेंट। दिल में आया कि मैं खत्म कर दूं तुझे तोनी ना माना तारा तो हमहू कह के देखावत तनी सेम ही जैसे करतिया। दिल में आया कि मैं खत्म कर दूं तुझे दिल में आया कि मैं खत्म कर दूं तुझे हाथ पहुंचा गले तक मगर कह दिया जा तू मेरी मोहब्बत है। देखो भाई लोग मिला जुला के हमरो ठीक रहल लेकिन हमरा पर केहू सर्व ध्यान ना देले होई। काहे कि एकरा पास दूगो फुटबॉल बा जो ना हमरा लगे नहीं के माने बा छोट बा। एगो औरो देखला फॉलोवर बढ़ावे के तरीका ऐसे तो हम खैर ना कर सकीले। आ गई प्याज की गाड़ी आ गई कांदा ले लो प्याज ले लो। ओहो तो यही से भोजपुरियो मॉडल से फुटबॉल बढ़ावे के चक्कर में बिया। छोट बस मान धके बाड़ा करो ऐसे एकनियो के फुटबॉल कुछ छोट नहीं के मिला जुला के ठीके बा। छोटे ना देखो भाई लोग कैसे कहतिया कि भैली सेयान उ तो बात छोटे एक बार ध्यान से देखो छोट बा बाड़ा करो। अरे हम तो कहता नहीं अगर एकनी चूची कसना ना पहनो तो लटक के ढोड़ी पर चल जाए। बस भाई लोग आज की वीडियो यहीं पर खत्म करते नहीं। आई होप कि वीडियो आप लोग को पसंद आ गई हो। और एगो बात आप लोग के और बता दी कि वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनावल गई बा तो एमे केहू आदमी के दिल पर लेवे के जरूरत नहीं के माने पूरा लेवे के बुरा माने के कोनो जरूरत नहीं है। बस ये एगो वीडियो मनोरंजन खातिर बनावल गई बा देखी और देख के हंस के भूल जाए तो बस।